बड़े देवी माता जनम दे हे ते, ओकर ले बड़े अउ देवी नहीं हे, हे नी? त कहाँ पाबे आजकल? बाई आथे तहन दई ल भुला जथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे, दई कहत रात दिन खांसत हथों बेटा, एको सुधि त लगा त रात भर में मर जाबे वो। अभी साइकिल पंचर हे ते बिहनिया लेगहूं कहे। ओकर बाई ल कहन दे, "चल न जी, वहां से आएंगे।" हाँ, चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे, देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई के फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन हमन, दुनिया घुमात हन। कइसे? दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी गा, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस, तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू के जीवन सुंदर नहीं। अउ उसने बेटा मन जे मन दई के सेवा नहीं कर सकत हे, ते मन अभी नवरात्रि में तपनी तपे सही नोहा चिकमिकी बांधे हे में। चलो बुलावा आया है माता, हव जा उड़न खटोला में झपाबे मरबे उदा। वैष्णो देवी जही ते मरतिस वो, देवी के दर्शन करे ल जाबे त बस पलटही का कथों। कइसे? अमरनाथ गिन, केदारनाथ गिन, कतको बोहा के मर गे। ए साल तो बादर फट गे कथे, तोर करम फट गे हे, बादर के फटत का देरी। कइसे? एक साल गायत्री जग में गिन, पंडाल में चपका के मर गे कई झन। तोर जात्री आय रहिस ते गे रहे। गायत्री माता से कम हे का, तोला जनम दे हे ते? भाई, वो माता जनम दे हे त तोला जानत हन का? जनमे नी रहतिस दई ददा त ओला जानतेन? कइसे? त सबले पहिली माता तो जनम दे हे ते माता हरे। 9 महीना ल तोल कोख में राखिस, अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करिस, अपन नी खा के तोल खवई पियई, अपन कांचा म सूत के तोल सुखा म सुतई, पढ़ा पुढ़ा दीस, पढ़ा लिखा दीस, शादी बर बिहाव कर दीस, जायदाद के मालिक बना दीस, तेकर ते नी हो सके, त 9 दिन बर आहे तेकर होबे। वो दुर्गा कथे, "गेट आउट रे, उधर जा," कहे। मोरे अंश हे ओहा, तोला जनम दे हे ते, तेकर ते पाँव परे नी सकत बेटा। अउ इहाँ के मनमाने वहाँ लींबू चघात हस, उधर जा, गेट आउट कथे। दई के आशीर्वाद होगे ना, जनम दे हे तेकर, तहन वहू ल देना पड़ही। ते 9 दिन में एको दिन झन आ, घरे ल पाँव परबे, तोला आशीर्वाद, तोर खटिया कर जही ओहा। ले बेटा, खुशी रह कहे। दई के सेवा करत हस, मोरे सेवा ए। त दई के हमन सेवा नी करन, पाँव नी पर सकन, अउ इहाँ के वहो, अइसे मूंदे रही आँखी ला। कइसे? त पहिली अधिकार माता के जे जनम दे हे तेकर, अउ ओकर आशीर्वाद होगे, तहन वहू मन आशीर्वाद दिही, अउ ओकर कहीं श्राप होगे नहीं, दई अउ ददा के, त दुनिया कोई देवी देवता श्राप ल नी टारे जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। तब त हमन आजकल सौंहत देवी ले छोड़ के वहाँ गए डोंगरी मन में जात हन। तब पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं। एला घासीदास जयंती नहीं देखे हो? वहाँ चार झन खड़े हो जाथे, चाची नहीं की, चाची नहीं की। अभी काकरो ऊपर कोनो खड़े थोरे हो हे बाबा। अरे कम से कम ये ताली ल त बने बजाओ, हाथ ऊपर जोरदार। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले, हाले नहीं डोले भैया। तुंहर छुट्टी हे का? अउ सबो ल भजना हे ददा हो, एमन हिचकही नहीं। हमीच मन भजबो, ओमन चुपे रही का कही। सब ल भजना हे जोरदार। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। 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 तैं बरत रहिबे बाबा मोर। कई झन अइसे कोचकथे, तहन फेर ए धार तरी धार उतार देथे। त माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे वो, अउ लइका धरे ते मन तो टांगबे नहीं करे, काबर? अइसे टांग दिही त ओकर लइका उलन जाही। ओकरो बर बतात हन, आघू में बइठे तेकर पीठ ला थोभत रहिसे। अउ लइका झलोक छेंकही, काकरो पीठ ला धमकाबे, वहू कही, "बने धमका बहिनी, दंदियात हे," कहे। अरे कम से कम हाथ ला बने उपयोग करो, हाथ ला टांगना हे जोरदार। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया का बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया का बरत रहिबे ना। जुगुर जुगुर दिया का बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया का बरत रहिबे बाबा।